वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। मातृभूमि के रक्षा कोन करही? हम करबो, हम करबो। मातृभूमि के रक्षा कोन करही? हम करबो, हम करबो। छत्तीसगढ़ महतारी के रक्षा कोन करही? हम करबो, हम करबो। सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। केंद्र सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। जल जंगल को उजाड़ना बंद करो। बंद करो। निर्दयता से काटत हे। आप भी छत्तीसगढ़िया हो, कलेक्टर के बारे में नहीं जानो का? जंगल सही में कटना चाहिए का? बेंदरा भालू मन कहाँ जाही, वहाँ के आदिवासी मन कहाँ जाही, हमर संस्कृति कहाँ जाही? ऑक्सीजन के बिना मर तो जबो। मोर ख्याल से पूरा साल सागौन के जंगल। हाँ। बड़े विपदा आन पड़े हे। सिर्फ छत्तीसगढ़ बर नहीं, पूरा भारत देश में ये विपदा आए हे। ये सिर्फ छत्तीसगढ़ के परेशानी नहीं है। अगर हसदेव कटही तो पूरा भारत देश प्रभावित होही। जैसे कि आप मन जानत हो, ये विश्व के जो वातावरण में गर्मी है, वो बाढ़त जात हे, और वो गर्मी के बाढ़े से जो यहाँ के ग्लेशियर्स मन हे, हिमालय के जेन ग्लेशियर मन हे, पूरा विश्व के जेन ग्लेशियर हे, वो गल गल के समुद्र के तल बढ़त हे। ओकर से आने वाला समय में एकर बहुत बड़े दुष्परिणाम हमन ला देखे ल मिलही। अउ ये मान के चलो, हसदेव हे तो कल हे। हमर मुख्यमंत्री जी ह एक बहुत हास्यास्पद बयान जारी करिस, मतलब समझ में नहीं आए कि मुख्यमंत्री के गद्दी में बैठ के आप ऐसे कैसे बोल लेथो। ओकर कहना ये रहिस कि ये हसदेव कटे के जेन फरमान हे, एला जारी करैया कांग्रेस के पूर्व के सरकार रहिस हे। अउ एक तरफ जब किसान के ऋण माफी के बात आथे तो ओला निरस्त कर दिस, बिजली बिल हाफ के मामला आथे ओला निरस्त कर दिस। लेकिन ये मुख्यमंत्री जी ला मैं दाद देना चाहत हूँ, अडानी ला जेन जंगल काटे के आदेश दे रहिथे, ओला निरस्त करे बर एकर जांगर नहीं चलत हे। जोहार छत्तीसगढ़। हसदेव के पीरा ह नवा नो हे। सरलग भारतीय जनता पार्टी के सरकार के समय से शुरू होकर के फिर कांग्रेस पार्टी के सरकार आइस, उहू ह सरलग जारी रखिस। ओकर बाद फिर से अभी भारतीय जनता पार्टी के सरकार हे, उहू एला सरलग जारी रखे। मैं मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला अउ भारत देश में रहने वाला जेन मन ला सांस के जरूरत हे, तेन सबो बुद्धिजीवी मन ला, आंदोलनकारी भाई बहिनी मन ला ये वीडियो के माध्यम से हाथ जोड़ के अपील करत हौं कि हसदेव जंगल ला बचा लव। हसदेव जंगल के बचाना मतलब अपन जिनगी बचाना, अपन लोग लइका मन के जिनगी बचाना, उहाँ के जीव जंतु मन के जिनगी बचाना आय। आज ना केवल ये समस्या छत्तीसगढ़ के, बल्कि समूचा भारत देश के समस्या हे। जब तक जंगल रिही, तब तक हमन मन के जिनगी रही, तब तक हमन ऑक्सीजन पाबो। ऑक्सीजन पाए खातिर दलगत राजनीति से ऊपर उठ के, धर्मगत मामला से ऊपर उठ करके एक बड़े धर्म हे मानवता के धर्म। ये मानवता के धर्म ला निभाए खातिर राजनीतिक दल के मन अपन राजनीतिक स्वार्थ ला छोड़ के जतका सामाजिक संगठन के मुखिया मन हे, भाई बहिनी मन हे, ओमन ह अपन अपन जात ला पठेरा में मढ़ा करके भारतीय होकर के छत्तीसगढ़िया बन के आज जल जंगल जमीन के रक्षा करे खातिर रोड में आवव। अउ महतारी की जय।